आज मैं हर आप मन बर लेके आए हौं राखी स्पेशल मोतीचूर के लड्डू के रेसिपी। अउ आप मन ला एला देख के बिल्कुल भी यकीन नइ होत होही संगवारी हो कि एला हमन नमक के पैकेट ले बनाए हन। अक्सर हमन ला ताज़ा-ताज़ा लड्डू खाना तो बहुत पसंद होथे, लेकिन जब भी हमन ओला घर म बनाए बर सोचथन, त ओहर हमन से नइ बन पाए, या फिर होटल वाला मन जइसे बूंदी बनाए वाला झारा हमन करा नइ होए। एकर वजह से हमन सोचथन कि कोन एतका झमेला करय, ओकर ले अच्छा होटल ले ही खरीद के ले आबो। त आज से आप मन के सब्बो परेशानी हर दूर हो जाही, काबर कि आज मैं हर आप मन ला नमक के पैकेट ले मोतीचूर के लड्डू बनाए ला बताहूँ। त आज के वीडियो ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मोतीचूर के लड्डू बनाए बर सबले पहिली हमन घोल तैयार कर लेबो। त ओकर बर मैं हर इहाँ बर्तन में ये 2 कप बेसन ले हौं। लड्डू बर आप मन ला पतला वाला ही बेसन के इस्तेमाल करना हे, ज़्यादा पुराना अउ मोटा वाला बेसन के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, नइ तो बूंदी हर बढ़िया से नइ बनही। अउ अब हमन एमा एक चुटकी जलेबी कलर डाल देबो। अगर आप मन ला कलर पसंद नइ होही, त आप मन एला बिना कलर डाले भी बना सकत हव। त घोल बर हमन ला बस इही दू चीज के जरूरत हे। अउ अब हमन जे कप ले बेसन ला नाप के लेहे रहेन, उही कप ले पानी ला भी नाप के लेबो, तभे घोल हर एकदम परफेक्ट बनही। त अभी मैं हर 1 कप पानी लेत हौं। त पानी ला हमन बेसन में जरूरत के हिसाब से थोड़-थोड़ करके डालबो अउ एकर एक पतला घोल बना के रेडी कर लेबो। त हमन ला एला बढ़िया से मिलाना हे संगवारी हो, एमा एक भी गुठली नइ होना चाहिए, नइ तो बूंदी बनात समय दिक्कत होही। त ये घोल म पूरा 1 कप पानी लग चुके हे। अब मैं हर 1 कप पानी अउ लेत हौं। जब आप मन मोर एक-एक ट्रिक ला फॉलो करहू ना संगवारी हो, त मैं हर यकीन के साथ कहत हौं, सब चीज ला आप मन बहुत ही आसान तरीका ले सीख जाहू। त ये हमर घोल बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हव, घोल हर कतका पतला बने हे। त हमन ला एला एत्ते पान ही रखना हे। त मोला घोल बनाए म 1.5 कप पानी लगिस हे संगवारी हो। त अब हमन चलथन आगे के प्रोसेस म। त आज हमन एला बनाने वाला हन नमक के पैकेट ले। वइसे तो हलवाई वाला मन मोतीचूर के लड्डू बनाए बर 0 साइज के झारा यूज करथे, पर ओत्ता बड़े झारा जो हे घर म हमर पॉसिबल नइ हो सकय। त मैं हर आप मन बर बहुत ही आसान तरीका खोज के लाए हौं, जेकर ले आप मन भी घर बइठे एकदम हलवाई वाला मन जइसे मोतीचूर के लड्डू बनाए ला बहुत ही आसान तरीका ले सीख जाहू। त नमक के पाकिट तो सब करा होथे, त हमन ला जो एकर नीचे साइड के एक्स्ट्रा पार्ट हे, ओला काट के अलग कर देना हे। ध्यान रहे संगवारी हो, एला हमन ला ध्यान से काटना हे, अंदर साइड ह नइ कटाना चाहिए। त ये देखो, एला अइसे काटे के बाद अब हमन एकर अइसे नुकीला साइड ला एकदम छोटे से काट लेबो। ये देखो, अइसे हमन ला एला अइसे टाइप के एकदम छोटे से ही छेद करना हे संगवारी हो, तभे बूंदी हर एकदम मोती कस बनही। अउ अब एला ग्लास में बढ़िया से भर देबो, ताकि घोल हर आसानी से भरा जाए। त एला ग्लास म अइसे रखे के बाद अब हमन एमा घोल ला डालबो। बहुत ज़्यादा नइ भरना हे संगवारी हो, नइ तो एला पकड़े म दिक्कत होही। त घोल ला डाले के बाद अब हमन एला बढ़िया से बंद करके एला रबड़ लगा देबो, ताकि घोल हर छन्नी ले बाहर मत निकले। त हमर एक ठो तो कोन बन के रेडी हे। अउ अगर आप मन से नमक के पाकिट ले बूंदी ह बढ़िया से नइ बनही, त आप मन करा अइसे केक सजाए वाला पाइपिंग बैग तो होही, त आप मन ओमा भी बूंदी बना सकत हो संगवारी हो। अउ मैं हर 100% कहत हौं कि आप मन एमा ले तो बनाना सीख ही जाहू। त अब हमन बूंदी बनाना शुरू करथन। त बूंदी बनाए के पहिली आप मन ला तेल ला बढ़िया से गरम कर लेना हे। अउ अब हमन कोन ला ऊपर रख के अइसे हिलात जाबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, घोल हर कत्ता बढ़िया से निकलत हे। त एला हमन ला डाले के बाद कुछ सेकंड तक पके देबो। ओकर बाद हमन एला कोई भी स्टील वाला चाय छन्नी ले निकाल लेबो। हमन एला बहुत ज़्यादा नइ पकाना हे संगवारी हो, बस डाले के कुछ सेकंड बाद एला निकाल लेबो, नइ तो बूंदी हर जल जाही। त ये देखो, हमर नमक के पैकेट वाला बूंदी तो बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला कोन ले बूंदी ला बना के दिखात हौं। त एहू ला हमन सेम विधि ले बनाबो। जब आप मन कोन ला हल्का से दबाहू ना संगवारी हो, त घोल हर आसानी से निकल जाही। अउ कोशिश करहू एला ऊपर ले डाले के, तभे बढ़िया गोल गोल बूंदी ह निकलही। अउ बीच बीच में एला इसे साफ भी करते रहना हे, ताकि कोई भी रेशा या गांठ होही, ओहर आसानी से निकल जाही। त संगवारी हो, मैं हर आप मन ला आसान से आसान तरीका बताथौं कोई भी डिश ला बनाए के। ओकर बाद भी अगर आप मन ला रेसिपी से रिलेटेड कोई भी सवाल पूछना होही, त आप मन मोला कमेंट करके जरूर पूछ सकत हव। त ये देखो, हमर बूंदी बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, बूंदी हर कत्ता बढ़िया एकदम मोती के दाना कस गोल गोल बन के तैयार होए हे। त बूंदी तो बन के तैयार हे, अब हमन एकर बर चाशनी तैयार कर लेथन। त जत्ता कप बेसन के आप मन बूंदी बनाए हव, ओत्ते कप आप मन ला शक्कर ला लेना हे संगवारी हो। त मैं हर इहाँ 2 कप बेसन के बूंदी बनाए हव, त ओकर हिसाब से 2 कप शक्कर लेथव। अउ अब एमा 1 कप पानी डाल देबो, मतलब जत्ता शक्कर हे, ओकर ले आधा हमन ला पानी ला रखना हे। अउ अब एला मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। अउ अब हमन एमा थोड़े से जलेबी कलर डाल देबो, एकर ले हमन के लड्डू हर एकदम होटल वाला मन जैसे दिखी। अउ एकरे साथ ये खुशबू बर थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची डाल देबो। आप मन एमा गुलाब जल या केवड़ा एसेंस भी डाल सकत हव। त लड्डू बर हमन ला चाशनी ला हल्का से चिपचिपा रखना हे, जैसे गुलाब जामुन बर बनाथन ना, बिल्कुल वैसने ही। त चाशनी ला पकत 2 से 3 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चाशनी हर हल्का से चिपचिपा से बन चुके हे। त हमन ला एला एत्ते पान ही रखना हे। त अब हमन एमा जो बूंदी ला बना के रखे रहेन, ओला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला 1 से 2 मिनट बढ़िया से पके देबो, ताकि चाशनी हर बूंदी के अंदर तक बढ़िया से घुस जाए। अउ अब लास्ट में हमन एमा 1 चम्मच ऊपर ले देसी घी डाल देबो। एकर ले जब आप मन लड्डू ला खाहू ना संगवारी हो, त ऐसे लगही कि आप मन बूंदी ला देसी घी में बनाए हव। त बूंदी तो बढ़िया से पक चुके हे, अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त अभी बूंदी ह बहुत ज़्यादा गरम हे संगवारी हो, त गरम में लड्डू ह नइ बंधाए। त जब मिश्रण ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला बांधबो। त जब तक मिश्रण ह ठंडा होत हे, हमन एमा डाले बर खरबूजा के बीज ला हल्का सेक लेबो। त मैं हर इहाँ ये थोड़े से खरबूजा के बीज ले हव। एहर मोतीचूर के लड्डू के स्वाद ला दो गुना ज़्यादा बढ़ा देथे। त एला हमन हल्का से सेक लेबो, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। त जब एमा इसे चट-चट के आवाज़ आही, त एला हमन उतार लेबो। अउ जब बूंदी ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा खरबूजा के बीज ल डाल के मिला लेबो। अउ अब हमन लड्डू बनाए के प्रोसेस शुरू करथन। त लड्डू ला जब मिश्रण ह हल्का से गरम रही, तभे हमन ला बनाना हे संगवारी हो, काबर कि मिश्रण ह पूरा ठंडा हो जाही, त फिर लड्डू ह नइ बंधाए। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। त ये हमर लड्डू बन के तैयार हे। अब लास्ट में हमन एला एकदम होटल वाला लुक देहे बर एमा थोड़े से चांदी के परत लगा देबो, जेकर ले लड्डू ला देख के ही आप मन अपन आप ला रोक नइ पाहू। अगर आप मन ला राखी स्पेशल अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा नाना प्रकार के मिठाई अउ पकवान अपलोड हे, त आप मन जरूर जाके देखो। तब फाइनली हमर गर्मा गर्म राखी स्पेशल मोतीचूर के लड्डू बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त अब मैं हर आप मन ला एला तोड़ के दिखात हौं। त ये देखो संगवारी हो, हमर लड्डू हर कत्ता रसीला अउ चमकदार बन के तैयार होए हे। अउ आप मन देख सकत हव, एकर एक एक दाना ला कत्ता खिले खिले बने हे, एकदम होटल वाला मन जैसे लगत हे ना। त कुछ ही दिन म राखी आने वाला ही संगवारी हो, त आप मन फ्रेश अपन हाथ से बने मोतीचूर के लड्डू जरूर बनाहू, सब ला बहुत पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।